ਸੀ ਪੱਲੇ ਅਟਕੇ ਬੇਬੇ ਜੀ ਦੇ ਮੂਰੇ ਹਾੜੇ ਕੱਟ ਕੇ ਸੁਣਿਆ ਐ ਲੈਸਰੋਂ ਨੇ ਲੈ ਲਈ ਇੱਕ ਟਾਈਮ ਵਾਲੀ ਰੋਟੀ ਜਿਹੀ ਛੱਡ ਕੇ Salsa, not flamenco, my brother. You know. Desinach. What's Desinach? जैसे धूल उड़ा के सिंह उठा के तुम भी नाचो बाजे जम के ताल खोल बेटा राजू उड़ के नाचो हीरो से भी तेज कोई कर सके जो बैठ नाचो जैसे गोर छोड़ नाचो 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 शेर हाथी नाचे दिल का ये मेला यार अपने साथ नाचो रिमों के जोरों पे तू फड़ाक देसी नाचो आज छोरे आज गोरे आज छोरे नाचो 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 यार नाचो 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 But enough of this nonsense! You two, out! Tum thirke jaao, main jaan jagao, tum nache jaao.